मात, गुरु कर बेड़े ने पार दिए। अंधेरा सा बन गया, बाण छोड़ बेसुमार दिए। धनुष दिया काट, सारे शस्त्र कर बेकार दिए। लड्डन सिंह राजबल मान अभिमानी के मार दिए। और फिर रथ में कूद मुसक बांधी, राजा द्रुपद जंग हारे, पहले धनुष बाण चुचकारे। उस अर्जुन ने द्रुपद के सारे शस्त्रों को काट करके और द्रुपद के रथ के अंदर कूद करके द्रुपद की मुसक बांध लेता है, बंदी बना लेता है। और बंदी बना करके कहां? अपने गुरु द्रोणाचार्य के पास में लेकर के आ जाते हैं। द्रोण ने द्रुपद को बंदी बना देख करके खुशी तो हुई महसूस मन में, लेकिन दुख भी हुआ कि मेरा गुरु भाई आज मेरे चेलाओं के द्वारा बंदी बनाया गया है। कहने लगता है कि बताइए द्रुपद, अब राजा कौन और भिखारी कौन है? तो द्रुपद कहता है कि जब युद्ध के अंदर मैं हार गया हूं और तुम्हारी जीत हुई है, मैं बंदी बना हुआ हूं, तो राजपाट के ऊपर तुम्हारा ही अधिकार है। मेरा अधिकार है तो लिख दे, ये सारा राजपाट मेरे नाम पर कर दे। द्रोण ने वो पांचाल देश का पूरा राज अपने नाम पर लिखवा लिया और कहा कि देख, तू तो यार होकर के इतना बड़ा अभिमानी बन गया था, तूने मुझसे ये कह दिया कि राजा और रंक की यारी नहीं होती, पर आज इस राजपाट का मालिक मैं हूं। आज मैं राजा हूं और तू भिखारी है। मैं चाहूं तो तुझे मार भी सकता हूं, लेकिन मैं तुझे मारूंगा नहीं। मैंने तेरे अभिमान को गिराने, यानी कि तेरा जो अभिमान शिखर पे चढ़ा हुआ था, उसको नीचे लाने के लिए सब काम किया। और एक बात के द्वारा द्रोण के मन में फिर प्यार जाग गया अपने गुरु भाई के लिए, अपने मित्र द्रुपद के लिए। और एक बात के द्वारा उसको समझाता हुआ कैसे क्या कहता भला, सुनिए इस रागनी के माध्यम से। अरे और किसी ने नहीं करया, तेरी करणी ने मोहताज तुझे। तने एक गऊ ना दी यारी में, ले आधा देऊं राज तुझे मैं, आधा देऊं राज तुझे। और किसी ने नहीं करया, तेरी करणी ने मोहताज तुझे। तने एक गऊ ना दी यारी में, ले आधा देऊं राज तुझे मैं, आधा देऊं राज तुझे। और रावण ने भी नहीं करया था इस ढंग का अभिमान तने, तू ऊंचा बन गया ऊंट पहाड़ से भी, नहीं करया था ध्यान तने। ओ, नहीं करया था ध्यान तने। अरे एक बोल में हला दिए थे धरती और आसमान तने, दुनिया में से मेट्या था यारी का नाम निशान तने। यारी का नाम निशान तने। ऐसा बेशर्मी पे तुल्या जरा भी, बेशर्मी पे तुल्या जरा भी, आई नहीं लिहाज तुझे। तने एक गऊ ना दी यारी में, ले आधा देऊं राज तुझे, ओ, आधा देऊं राज तुझे। मैंने तो यार होकर के एक गाय नहीं दी थी मुझे यारी में, लेकिन मैं आज राजा मैं बन गया हूं और इस पांचाल देश के राज में से आधा राज तुझे मैं अपनी तरफ से तुझे आधा राज दान में दे रहा हूं। तू एक गाय नहीं दे पाया था, रावण से भी बड़ा अहंकारी हो गया था, तुझे ये दुनिया क्या नजर आने लगी थी? कैसे बताता भला? हाँ। अरे मच्छर के सामान लगे था, मच्छर के सामान लगे था नजरों में संसार तेरी, दूर दूर तक नामी जग में रे थी बाणों की मार तेरी हो। थी बाणों की मार तेरी। ओ खून म्यान से बाहर लिकड़ के मांगे थी तलवार तेरी, आज गादड़ बन के बंध्या पड़ा थी शेरों सी हुंकार तेरी। हे शेरों सी हुंकार तेरी। तू मूल मूल में ना माने था, तू मूल मूल में ना माने था, न्यू देना पड़ गया प्यार तुझे, तने एक कहूँ ना। जिया री मैं आधा देऊँ राज तुझे, आधा देऊँ राज तुझे। दुख दर्द यार का जब तक जीऊं, इस दिल पे खेऊंगा मैं, बदनामी की स्याही से ना मुंह जग में भेऊंगा मैं। हो, मुंह जग में भेऊंगा मैं। और राज आज पंचाल देश का आधा भी देऊंगा मैं। मेरा बेटा करे, मेरा बेटा करे दूध की जिद तेरी, एक गऊ लेऊंगा मैं। एक गऊ लेऊंगा मैं। मैं हक के ऊपर लड़ूं यार, मैं हक के ऊपर लड़ूं यार, ना दाबूंगा नाजायज तुझे। अरे एक कहूँ ना, जिया री मैं आधा देऊँ राज तुझे, हो, आधा देऊँ राज तुझे। बात करते करते द्रोण की आंखों में आंसू भर आए और कहा कि तूने एक गाय देने से इनकार कर दिया था, तूने कह दिया था कि मैं गरीब ब्राह्मण हूं और तू राजा है। आज मैं तेरी बराबर का राजा बन गया हूं। आधा राज मैंने तुझे दे दिया, आधा राज मेरे पास में है। अब दोनों बराबर के हो गए हैं, अब तो यारी है मंजूर। शर्म से सर झुका लिया द्रुपद ने। हाथ जोड़ करके द्रोण खड़े हो गए और कहने लगे, द्रुपद, मुझे पता नहीं, मुझे याद नहीं कि कितने वर्ष बीत गए हैं। मैं आज तक अपने घर नहीं लौट पाया हूं, क्योंकि मैंने तेरी सभा से चलते वक्त ये प्रण ले लिया था कि जब तक तू मुझे गाय नहीं दे देगा, मैं अपने घर पर वापस नहीं जाऊंगा। मैं हाथ जोड़ करके तुझसे कह रहा हूं, तू मेरा यार है, मुझे अपने सीने से लगा करके और एक गाय अपने हाथ से मुझे दे दे, जिससे मैं वापस अपने घर पर लौट जाऊं। और तू ये सोच रहा है कि मैंने तुझे बंदी बना करके मेरे दिल के अंदर खुशी हुई है, नहीं। तू मेरा गुरु भाई है, तू मेरा यार रहा है बचपन का। आज मेरे चेलाओं के द्वारा तुझे बंदी बनाया गया, ये मेरे लिए बहुत शर्म की बात है। पर तेरे अभिमान को गिराने के लिए सब काम मैंने किए। चौथी व अंतिम कली में क्या बात लिखी भला? मेरे दिल के अंदर झूठ नहीं है, दिल के अंदर झूठ नहीं है, आज भी उतना ही प्यार मुझे है। कह लड्डन सिंह राजबल तू मत ना समझ बाहर मुझे हो। मत ना समझ बाहर मुझे। तेरी और बात ना मानूं जग में, एक बात स्वीकार मुझे, मैं अपने घर ने, मैं अपने घर ने जाऊंगा, मेरी एक गऊ दे यार मुझे, मेरी एक गऊ दे यार मुझे। मैं तेरी बराबर का बन गया, मैं तेरी बराबर का बन गया, क्या पता नहीं अंदाज तुझे। अरे एक कहूँ ना, जिया री मैं आधा देऊँ राज तुझे, आधा देऊँ राज तुझे। हो और किसी ने नहीं करया,